ఓం నమ శివయ్య శివుని యొక్క ఈ అష్టకాన్ని పఠించడం వల్ల అనేక రకాల ప్రయోజనాలు ఉన్నాయి ఈ అష్టకాన్ని పఠించడం వల్ల ఆరోగ్యం శక్తిని అందిస్తుంది మరియు వ్యాధులను తొలగించడంలో సహాయపడుతుంది శివుని యొక్క ఈ అష్టకం మెదడుకు శక్తిని పెంచుతుంది మానసిక శక్తిని మనసును ప్రశాంతతను కలిగిస్తుంది శివాష్టకం వల్ల శత్రువుల నుండి రక్షణ కల్పిస్తుంది మనకు ధైర్యం మరియు ధర్మాన్ని కూడా అందిస్తుంది మనస్సును శుద్ధి కూడా చేస్తుంది శివుని యొక్క ఈ అష్టకం వల్ల ఏ పని తలపెట్టినా విజయాన్ని పొందగలరు కష్టాలను దరిచేరనివ్వకుండా మనలో ధైర్యాన్ని శక్తిని అందిస్తుంది అటువంటి ఈ స్తోత్రాన్ని భక్తి శ్రద్ధలతో పఠించి చూడండి ఫలితం మీకే తెలుస్తుంది ప్రిభుం ప్రాణనాథం విభుం విశ్వనాథం జగన్నాథనాథం సదానందభాజం భవద్భవ్య भूतनाथं शिवं शङ्करं शम्भुमीशानमीडे गळेरुण्डमालं तनौ सर्पजालं महाकालकालं गणेशादिपालं जटाजूटगङ्गोतरङ्गेर्विशालं शिवं शङ्करं शम्भुमीशानमीडे मुदामाकरं मण्डनं मण्डयन्तं महामण्डलं भस्मभूषाधरन्तम् अनादिं ह्यपारं महामोहमारं शिवं शङ्करं शम्भुमीशानमीडे वटातो निवासं महाटा सदा सुप्रकाशम् उमेशं गणेशं गिरीशं महेशं शिवं शङ्करं शम्भुमीशानमीडे गिरीन्द्रात्मजा सङ्गृहीतात्तदेहं गिरौ संस्थितं सर्वदा पन्नगेहम् परब्रह्म ब्रह्मादिभिर्वन्द्यमानं शिवं शङ्करं शम्भुमीशानमीडे कपालं त्रिशूलं कराभ्यां दधानं पदाम्बोजनं रायकामं दधानं बलिवर्तयानं सुराणं प्रदानं शिवं शङ्करं शम्भुमीशानम् मीडे शिरश्चन्द्रगात्रं गणानन्दपात्रं त्रिनेत्रं पवित्रं धनेशस्य मित्रम् अपर्णा कळत्रं सदासश्चरित्रं शिवं शङ्करं शम्भुमीशानमीडे हरं सर्पहरं चिदाभोविहरम् भवं वेदसारं सदा निर्विकारम् श्मशाने वसन्तं मनोजं दहन्तं शिवं शङ्करं शम्भुमीशानमीडे स्वयं यः प्रभाते नरशूलपाणे पटे स्तोत्ररत्नं विह प्राप्य रत्नम् సుపుత్రం సుధాన్యం సుమిత్రం కళత్రం విచిత్రం సమాసాధ్య మోక్షం ప్రయాతి నా వీడియో కనుక మీకు నచ్చినట్లయితే లైక్ చేయండి షేర్ చేయండి సబ్స్క్రైబ్ చేయండి